देखो संगवारी, गुल्लू मन के घर अभी पूरा खाली खाली हे संगवारी हो। पूरा पारा मोहल्ला शांत लगथे, ओमन रहिथे त कुटकुट ले मार खात रहिथे दिन भर। तुम देखत नहीं कर बैठे बैठे। यहाँ पे बनत हे हमर घर अंगाकर रोटी। अंगाकर रोटी अभी बनन देथन अपन मन हा, नहाथन, नहाए के बाद फिर खाथन और खाए के बाद फिर काम में जाथन। त फिर एला पकन देथन और अभी अपन मन हा नहाए के तैयारी करथन। गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गए 7 और अभी तक घाम नहीं होए हे संगवारी हो, बिकट ठंड बढ़ गए हे ना। हमन टिटरा टुटरा दिखना बैठे तो न बेटी ही का डिगा रे। आज नहीं गया हो मुंडी ओढ़न घूमे बर नहीं गया हो किसे? नहीं, सुबह सुबह संगवारी हो मन भग जाए रहथे उही डहन बर अपन दाई मन ला छोड़ के ना रे। एकर पेरा खाए नहीं मिलेगा तुमन ला, कांदी पेरा है, मुड़ी टांग दे रही, देख ना। क्या करना चाहता है तोलू भैया? ये तो अपन दाई कर बैठे रहथे। अबे तम बोले, आगे रे, उठ गे रे, भंडुल भैया उठ गे रे, उठ गे रे, उठ गे रे। ये देख ना वो, नहीं देखस, मत देख पीछे रे। चलो जाओ, जाओ घूम के आओ बढ़िया से, मस्त से। चले, उठ जाओ इससे। अभी निकल के भागत हे। अरे भूरी, ये भागत रे, इधर, इधर। अच्छा, समझ नहीं आए, जब ढीलथो त अतना बेर जाए करो भाई तुमन। हाँ, अभी लग भाग भगा जाए रथो, हम खोजत रथन तुमन। जा ना एकर खजवाते रबे, ओड़हन तोलू चल दिसे। काकर पेरा म अटेक कर रहे, जल्दी जा। करत का हते मोल समझ नहीं आए। खजवाए नहीं कि जबरदस्ती खजवात हते, मोल पता है। चल बेटी जा, चल निकल तो। चलो संगवारी हो, दईहान पहुंचा कथन गैया मन ला, है ना। अभी 7 तो बज गए, तो रौनिया तापही कथे बिढान बर। तो दईहान में का है, जल्दी से हो जाथे ना, घाम आ जाथे, तो इंचे मस्त है मन हा खड़े रही। एला देखना है, तो गला ल मुरकेटत अपने, ये निकलत नहीं है, तो मैं कैसे करूँ? अरे मन तो भी खजवावत है, जा कहा तो। एकरे एन निकालो का वो? एकरे एन निकालो का? है नी? रुक, एला घिर ले लो, तेकर बाद निकालहूँ। चल जा आप। जाओ, देख के जाबे, वही दे, अभी फांदहूँ आत हूँ तोला, हैं? ते कहाँ जाबे मुंडी? चल, चल तो तहूँ चार चल, लो डहान चल। पसिया चार चल। इधर, ए डहान रे, ए डहान रे मुंडी। नी खाओ, नी खास। Offer, offer. ऊपर ला चाटथे देख ना, नीचे ल खाती थी। अब गोंडुल भी है, ते छुअन भी नहीं देस रे, करंट लग। चल रे, बहुत हो गए तो खावा ते पिया, भागे के भी नहीं कहा। चल रे, ले चल नदिया के पार। अब काला खाबे, देख खाली हो गए तो सूंघत है। चल ओतक बेले बुलावत यहाँ। चलो संगवारी, दईहान पहुँच गए। जय श्री गणेश, जय भोलेनाथ। चलो चलथन अभी घर और घर में मिलथन आप मन ला। अभी धान पान वाले कार्य चलत ना, तो पूरा हार्वेस्टर मन खड़े खड़े, ओकर भी एकर भी पूरा यारा बियारा में सब धाने धाने हे सारो। देखो धान के कार्य चलत ही रहन। तो अभी पहुंच गए अपन मन बाड़ी और अभी अपन मन देखबो जाम, काबर कि काली हमला तोड़े के संभावना लगत हे, लेकिन यहाँ पे देख सकते हो पाक पाक के पूरा जाम मन गिरते जात हे, गोलपद्दा होत हे। तो अपन मन देखबो एक आध ठन खाए के लिए खोजही तभी बर, और काली ज्वार तोड़ना भी। तो अभी देख लेथन संगवारी हो कि पाके हे कि नहीं पाके हे जाम मन ह, काबर कि काली तोड़बो ना तो फिर ये नहीं कि कच्चा कच्चा लेके जाबो ना तो बेचाए नहीं धरे, और भाव भी नहीं मिले, और प्लस मतलब मेहनत ज़्यादा हो जाथे है ना। तो थोड़ा से सही साठ जाम ला लेगबो ना तो रेट भी मिलही, फायदा भी होही। और जाम में देख सकते हो टूट टूट के गिरे हे, कौन गिरा हे कि काय करे, खोल दे। बेंदरा मतलब पहुँचे हे यहाँ पे, बेंदरा आके जमा हे, काबर कि यहाँ पे और देखो तब जाम गिरे हे ना, मतलब बेंदरा पहुँच गए हे यहाँ पे। पेड़ में इतना शीत हे संगवारी हो कि पूछो मत, नीचे में जाबे ना बिकट टप टप चूहथे। मोला समझ नहीं आए संगवारी हो, जाम ह उतना फरे नहीं हे, है ना। कदेल देखो, देखो ना, डारा मन पूरा सूखा सूखा दिखत हे, है ना। नहीं तो जाम ऐसे हे जो चरचिल ले फरथे एकदम ज्यादा। वहाँ तो दिखत मोला एकदम स्पेशल वाला जाम दू ठो, एक ठो ला खोल दे तइसे लगथे चिरई ह, है ना? खोले नहीं हे, खोले बर। अउ ओमे गोलपद्दा गोलपद्दा होत रहिस पिछले साल, बट इस साल के देखथन कइसे रथे ते, है ना। ठीक ठाक रहे, भगवान भले छोटे दे लेकिन गोलपद्दा मत हो। वैसे जाम तोड़े के लइक हो गए संगवारी हो, पूरा मतलब चिरई मन खोल खोल के गिरावत जात, देख सकते हो यहाँ पे गिरे हे ना, तो चिरई मन खोल देथे। तो काली हमन ह तोड़बो, जतना भी निकलही एक्का दुक्का जैसे भी हे, एक आध झोला धर के जाबो अपन मन ह, रोजी रोटी पक जथे उसन। चिरई मन खा डरही त कोई मतलब नहीं होही, है नहीं। और ये दे ल मैं बोए हंव संगवारी हो, ये दे नींबू ला, जो कि अटर्रा वाला हरे, बड़े बड़े होथे नींबू ह। और यहाँ पे खेत खार के भी तैयारी चालू हो गई, मतलब थरहा वरहा बर पानी वानी अपलोड रहे, मस्त धान लुआ गए। तो सबसे पहले निकले के चालू होइस जाम ह, तो अभी पूरा झड़ गए हे जाम ह। तो इक्का दुक्का मिल जाए तो बहुत बड़ी बात है यहाँ भी, नहीं तो एक आध झोला निकल ही जात रहिस हे मिले। चलो एक ठो खाए बर मिल गया अपन ला, बहुत सुंदर वाला जाम। खाथन और खात खात बाड़ी घूमथन और देखथन। मोला समझ नहीं आया संगवारी हो, ये साल के जाम वाम कहीं समझ नहीं आया। अभी ना 4-5 साल से ना कि जो किस्सा है ना, जाम ना तो फलत है ना अच्छे से निकलत है। काहे 2-3 सीजन में फल जाथे, जैसे बरसात और गर्मी में फल जाथे ना, तो अभी जाम अच्छा से नहीं होय, तेकर वजह से पूरा ये हो गए है, विलुप्त हो जात जाम भी। जाम एक आध ठो अइसे फरथे ना संगवारी हो, देखो आहत दे, देख ना कितना खतरनाक खतरनाक जाम फरथे। आदे फरथे तो ऐसे कलर वलर सब चीज आथे ना, तब बने लगथे। इतना मीठा जाम है। चलो संगवारी हो, देख डरेन, अब जितना भी निकलही काली देखथन अब, है ना, कितना का निकलथे, जितना निकलही ततना ला धर के लेगबो। अभी फिलहाल अपन मन चलथन घर। ठंडी में भूरी बारे बर एक नंबर है, देखो पूरा बेसरम लगे हुए तीर से पूरा हाथ ले हाथ दिया तक के पूरा बेसरम में बेसरम दिखत है पूरा। काहे एम बाढ़ पानी में ना पूरा सकला गे है ना, बकरी के तीर तीर में लोरे है पूरा। घाम तापे ला आओ घाम, ई कराथो, ई कर, ई कराथो, गुल्लू मन के घर कराथो। देखो संगवारी, गुल्लू मन के घर अभी पूरा खाली खाली है संगवारी हो। पूरा पारा मोहल्ला शांत लगथे, मतलब कुकुर ले मार खात रहथे दिन भर ना। तो देखत नहीं कर बैठे बैठे लड़ाकू विमान मन ला देखो यार, लड़त हे। ए, तोलू, लड़ाई चलत हे तुमन के। हाँ, मोटू भैया, मोटू भैया, मोटू भैया, मोटू भैया, मोटू भैया, अभी देख, इधर मारत रे, मारत रे। आओ भैया, घंसू भैया, घंसू भैया। विमल का है? चले मुंडी। अभी आ गेन अपन मन घर, यहाँ पे बनत है हमर घर अंगाकर रोटी। अंगाकर रोटी अभी बनन देथन अपन मन ह, नहाथन, नहाए के बाद फिर खाथन और खाए के बाद फिर काम में जाथन। त फिर एला पकन देथन और अभी अपन मन ह नहाए के तैयारी करथन। चलो संगवारी हो, मस्त नहा खोर के खाना वाना खा के तैयार हो गेन। गोड़ में झिनझिनी भर गे संगवारी हो, और करहट टाइप से रेंगत नहीं बनत हे, ना गुदगुदासी लगत हे, का बतान। चलो तैयार होथन, फिर काम ले आथन, फिर आप लोग मिलथन संगवारी हो। चलो संगवारी हो, काम धाम ले वापसी हो गए हे। और देख सकते हो हमर मुंडी बैठे हे ना रे भूरी, भूरी, ले भूरी टूरी बैठे रह। यार मोटी, सब बैठे हो। एक झन कहाँ है? दुद्दू आ। ए, बोलो, तोलू। माँ, सुत गए वो? चलो, खाना वाना निकालो, मस्त गोड़ हाथ धोए बर पानी वानी देव, चाय वाय बनाओ। चल तो मोर बर गोड़ हाथ धोए बर पानी वानी निकाल, खाना वाना निकाल। चल, तहन महूँ एडिटिंग करहूँ भैया, तेकर बाद फिर सुतहूँ, काबर कि काली जाम तोड़ना है ना, और समय भी नहीं होता। तो खाना नहीं खाओ, इसने सो जाओ का? तो निकाल ना भाई, गोड़ हाथ धोए बर पानी निकाल, तब तक कपड़ा चेंज करत हूँ। चलो संगवारी, गोड़ हाथ धो डरेन, अभी खाथन अपन मन खाना। और आज बने मस्त लाल भाजी और साथ में है नड्डा, तो नड्डा के साथ में खाबो। तो बनाथो तेकर मजा लेत रहथे संगवारी हो, डांस सुते सुते हाँसथे देखना। तो हाँसो नहीं, मोल बनान देव। चलो संगवारी हो, खाना पीना तो हो गए, अब सीधा एडिटिंग में भिड़थन संगवारी हो। काबर सुबह ले काली जो जाम तोड़ना है ना, तेकर वजह से मैं ह ड्राइंग करे ल भी नहीं गया हूँ। काबर आज वैसे भी 8 बजे मैं ह घर आ हूँ, तो बड़ा लेट हो गए, दिक्कत यही है, है ना। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। और आज के वीडियो में उतना खास तो नहीं रहिसे, फिर भी आप ला अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करू संगवारी हो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।